वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती आदिमाया जगदंबा, गोरूरो गुरु सेवालाल महाराज, संत शिरोमणी रामरावजी बापू, वसंतरावजी नायक, लात मारन पाणी काढेवाळो नर व्याघ्र सुधाकररावजी नायक। अत बेटे जकोण सब बंजारा समाजेर मार संत मंडळी, माता पिता, शूरवीर सामत दादा, सेर आशीर्वाद लेताणी आजेर कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। रामरावजी बापू की जय। सती सामत दादा की जय। वाला साध महाराज की जय। बोलो रे भाई सब संतां की जय। आजो, आजो भाया पवराती। आजो भाया, ए सुखे दुखेरी हुई। प्यारे भाइयों, म ई कॅसेट काढेवाळो हरिभक्त पारायण रावसाहेबजी महाराज, मुक्काम पोस्ट राजेगाव, पिरुनाईक तांडा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड। मारो मोबाईल नंबर 7875298642। मार प्यारे भाइयों, ई 2013 माईरो चौथा भाग सामत दादार जीवन चरित्रे पर म सादर कररो छूं। ई भाग फार महत्वपूर्ण, मेहनत लेताणी ए बंजारा समाजेर उद्धारे सारू शूरवीर सामत दादा ए नामे पर हाई टाइटल म सादर कररो छूं। ई भाग सांभळताणी से बंजारा समाजेर उद्धार हे जाणू, आस अपेक्षा बाळगताणी मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कार्यक्रमेन सुरुवात करेर प्रथमतः हरिभक्त पारायण बबन महाराज भगवानगड ये मार स्वागत करे और नंतर कार्यक्रमेन सुरुवात वे जाय। जय सेवालाल। नायकेरो तांडो रे भारी उजियार, हो नायक नसावी नायक रसियार। मारे नायकेरो तांडो रे भारी उजियार। मारे मेरे काका। हो नायक नसावी नायक रसियार। ए काका, कुणसे नायकेर तांडो? काई तांडो हेतो, काई नायकी हेती, काई कारभार हेतो। वो नायक कोनी हो, वो तांडेरो राजा रे, राजा। रे तो। मारे नायकेरो तांडो रे भारी उजियार। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसियार। ए नाच गाना खुशी मा होळी रमो। बोल, बोल, बोल। ए सुख दुखे माई सकन जमो। वाह भाई वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसिया। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसिया। ए सुख दुखे माई सकन जमो। बोल भाई बोल। ए नाच गाना खुशी मा होळी रमो। वाह, वाह, वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसिया। नायक नसावी नायक रसिया। काका, ओ तांड काई हेते? हा, बोल। ओ तांडेर माई एकोपा र। हा, वा। ओ तांडेर माई जिवाळा र। शाबास। नायक बोलिये। हा, दळ हालिये। सारी तांडो सांभळे। शाबास, शाबास। आज हमार तांडेर माई गल्ली गल्लीर माई नायक छ। हा, हा। पगे पगे पर नायकेर संख्या वाढगी। वा, वा, वा। वो ना, हा। हम नायक के सकानी, वो नालायक किया, नालायक। के दिया। का? कि नायकेरो वर्तन आसो रे कोनी। हा। हा? नायकेरो वर्तन आसो रे को तो तांडेवाळ का कोनी सांभळ? सांभळ, सांभळ। पण नायकेर माई बेईमानी वाढगी, नायकेर माई बेईमानी। वाढगी। ए गणपत बापूरो हाल भारी। बोल, बोल। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। बोल भाई वाह। वो ननक्या से बालकेरी भारी दसिया। नायक नसावी नायक रसिया। ओ गणपत बापूरो हाल भारी। वाह भाई बोल रे। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। वो बालक्या से बालकेरी भारी दसिया। नायक नसावी नायक रसिया। असे पद्धतीती काका। हा। ओ तांडेर माई गणपत बापू र। हावर। गणपत बापू पर अचानक संकट आव। शाबास, शाबास। अचानक संकट आयेर बादेर माई, हा। काका काई हेगो? काई हेगो रे? पत्नी स्वर्गवास वेगी। हावा। अन पत्नी स्वर्गवास वेर बादेर माई महाराज, शाबास। एक बारकासो बालक, दूध पेवाळो बालक र, हावा। और दूधेर समस्या निर्माण हेगी, दूधेर समस्या। हेगी। अब हाई समस्या मिटाये सारू, हा। गणपत बापू, हा। हाटेर माई जाताणी एक छेळी लिया, छेळी। दूध देवाळ छेळी। वा, वा। अब दूध देवाळ छेळी लायेर बादेर माई, हा। काई हेगो? काई हेगो? ए दूधे सारू लीधो गणपत छेळी। लीधो रे। ए काज नाके गेरिया गलगे दळी। गलगे भगवान। तकदीरेरो गेर फसिया। हा, हा। नायक नसावी नायक रसिया। दूधे सारू गणपत छेळी लायो। आणि ऊ चरती चरती छेळी, होळीरो दन र, गेरिया होळी रमरे ते, नशार माई चूर वेरे ते। कसेन छेळी मत चले जाणू काका, वटाय छेळी गेरिया। हम होळीम फेक दिनी। वा, वा। अब होळीम फेकेर बादेर माई काय हेगो काका? काय हेगो? से एक एक डळी करताणी गलगे। गलगे। अब डळी गलेर बादेर माई सांजन गणपत खेते माईती घर आयो। अब घर आयो जाताणी देखो, तो छेळी दिसायनी, छेळी। दिसायनी। छेळी दिसायनी आणि होळी कन ग्यो। हा। तो वत एक पकिया हत्तो। शाबास। दारूर माई मग्न। हा। ए गणपत्यो! हा। तार छेळी? हा। ई देख ओर डळी क लागो। शाबास। हम पट्यावन भुंजन खागे, हम ओन खागे। हनु के साथ गणपत बापूरो दिले पर आभाळ पडगो जु हेगो। हा, हा। कळजो दन दन करे लगो, छाती मातो वतच कुटे लगो बापू। वा, वा। घर बारक्यासो छोरा, हा, दुधे सारू तरमळारो तो। वा, वा। पण हाऊ गणपत। शाबास। आणि वो पद्धतीती वो गेरिया जे हेते काका, हा, वो गेरिया वनून काई मालम है गणपतीरो दुःख। हा। वो नशार माई चूर हेते। शाबास। वनून जर विचारे भा तू का दारू पीची, हा, तो वो काई कच? हा। म टेन्शन कमी करे सारू दारू पीऊचू। वा, वा, वा। अरे तमारो टेन्शन कमी हेरोच, हा, पण दुसरेन तम टेन्शन देरेचो, दुसरेन टेन्शन देरेचो। आणि असे पद्धतीती छाती मातो गणपत कुटे लगो। हा। धारो धार रोये लागो गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो गणपत बापू रे। धारो धार रोये लागो गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो गणपत बापू रे। ए तळसी नायक पूजा बापूना। ए काई रे गोबिया सोना रोये नाम। बोल, बोल, बोल। से केरो हकीकत। गणपत बापू रे। धारे बाबू कुटे लागो गणपत बापू रे। ए तळसी नायक केरो बापूना। केरो भगवान। काई रे गोबिया सोना रोये नाम। से केरो हकीकत। गणपत बापू रे। धारे बाबू कुटे लागो गणपत बापू रे। आणि गणपत बापू वत ढावलो करन रोरो। हा। वतेन हमारो जगतगुरु संत श्रेष्ठ शूरवीर सामत दादा, शाबास, तांडेरो नायक, हा, आयो। आवर। आयेर बादेर माई गणपत बापू साम देखताणी, हा, चिंतार माई पडगो। शाबास। ए गणपत भिया। बरो दिन हेगो। तोन काई हेगो? वा। तापर कुणसो संकट आयो? हा, अरे मारे तांडेरो मनक्या। हा। हनु रोणू। शाबास। आज तो होळीरो दन छ, हा, नाचे कुदेरो दन छ, हा, खुशीरो दन छ। शाबास। आणि तू का रोरोची बापू? वा, वा। नायक विचारे लगो। हा। अब सारी हकीकत के लागो। हा। हकीकत केर बादेर माई, हा, सामत दादा परेशान हेगो, परेशान। वा, वा। अरे अतरा मोठे भगवानेर तांडेर माई आसो वाईट प्रसंग घडगो। हा। सामत दादा विनंती करे लगो, विनंती करे लागो। ए माफ कर दादा तांडे वाळेना। ए छेळी मोलला तानी दूरे कोना। ए मानो कोनी वातेना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। ए माफ कर दादा तांडे वाळेना। छेळी मोलला तानी दूरे कोना। मानो कोनी वातेना। गणपत बापू रे। महाराज की। गणपत बापू रे। काका, गणपत बापून सामत दादा विनंती करे लगो। अरे तार विज्जत छेनी एकलेर। हा। ई सामत दादार एकलेर विज्जत छेनी। हा, सारी तांडेर। ये नगरीर विज्जत छ। वा, वा। हा? हा। तार मान मळक माफी मांगू छु। वा, वा। म नाक घसू छु बापू। हा। तोन एक दुधेर छेळी म लान दे नाकूचू। हा। पण हमारो बोबाटो मत कर, बोबाटो। मत कर। पण गणपत बापू मानेर नकामो छेनी। शाबास, शाबास। चलेगो मधुकर नायकेर तांडेर माई। हा। दी नायकणार वेगवेगळे। वा, वा। एक सामत गादीवाळो, हा। वोन तळची नायक, हा। अन वोवडी मधुकर राठोड, वा। वोरो तांडो अलग र। शाबास। पण ये सामत दादार तांडे माई, ये जाधव वडत्यारो गणपत बापूरो एकच तांडो र। वा, वा। सॉरी, एकच घर र। हा। आणि असे पद्धतीती न मानता, ऊ मधुकर नायकेर तांडेम चलेगो, मधुकर नायकेर। चलेगो। आणि वोत जातानी काई केरो? हा। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। बोल, बोल, बोल। मार पत्नी भूंदल खागे केरो ससेना। आजी रोवा जोरे जोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। हा भाई वा रे। मार पत्नी भूंदल खागे केरो सेना। आजी रोवा जोरे जोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। काकाओ, मधुकर नायकेर तांडेर माई जातानी गणपत काई के लगो? काई केरो रे? ए नायकणा, हा। ए तांडेवाळो। वा, वा। ओ सामत दादार तांडेवाळ लोक, हा। मार धर्म पत्नी भूंदन खागे रे। बाप रे। हनु के बरोबर सारी लोक परेशानीती गणपती बापे साम देखे लग, चकित वेगे। हा। ई काई संकट आयो? वा, वा। वो काई राक्षसेर औलाद छ काई? हा। तार धर्मपत्नी भूंदन खागे? बाप रे। हनु केर बादेर माई, हा। समजान केरोच। शाबास। आणि सारी तांडेवाळ रिसेम आवगे, रिसेम। आवगे। जना गणपत बापू के लागो, हा, काई? सब हकीकत के लागो। हा। अरे दुधे सारू म मार छेळी लायतो। वा, वा। मार बालक रोए, मार बालकेर व्यवस्था करे सारू। हा। हा? अब मार बालकेन दूध परावती ती हाऊ छेळी। हा। पछ हाऊ मरगी म्हणजे वो छोरार याडी मरगी कोनी काई? हा, हा। हाऊ मार पत्नी वेगी कोनी काई? हा, हा। हनु केर बादेर माई रिसेम आवगे। हा। आणि चालो के लागो युद्ध करेन जावा, युद्ध। जाय रो। ए रिस आवगी छ तांडेवाळेन। बोल, बोल। ए नायकेरो जान पुछावणेन। गोड पारा वेगे सासरा। ए रिस आवगी छ तांडेवाळेन। वा, वा। ए नायकेरो जान पुछावणेन। बोल, बोल, बोल। घोडे ऊपर वेगे सवारे। घोडे ऊपर वेगे। ए वाटे पर बाई पोरी दिसाई। वा, वा। एक ओर माई देवी रे नाही। बोल, बोल, बोल। नायकेरे मने मा समाई रे। नायकेरे मने मा समाई रे। असे तराती काका, हा। जान पुछा के लागो मधुकरना, सामत दादार लोकुन। वा, वा। हनु काई किदे? हा। अब चलेगे घोड़े पर सवार वेतानी। हा। तांडेवाळ से लार लार। हा। जायेर बादेर माई। हा। सामत दादार तांडेर आंगशिक चलेगे। कनेसी आवगे। कनेसी आवगे जो कोणी वाटे पर। हा। बाई पोरी पाण्यान आरी। वा, वा, वा। पाणी भरेन आरी। हा, वा। अब ओर माई एक सुंदर कोमल नामेर छोरी। छोरी रा। साक्षात देवीरो रूप। शाबास। अब वो कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर नजरे नजर भिडगी। हा। आणि अचानक नायकेरो मातो बदल। आणि मातो बदल माई 5-10 मिनिट थांबेर बादेर माई काका। हा। से तांडेवाळेन केरो, चालो रे होटो के लागो। वा, वा, वा। आणि होटो चालो केर बादेर माई से लोक विचार करे लगे। वा, वा। नायकेर अचानक हाई काय होगो भा? हा। हा? हम तो ओर जाब विचारेन जारे छा। हा। हा? आणि नायक होटो फरो केरो। वा, वा। पण केरी बोलेर हिम्मत कोनी ही। कोनी। केरी ताकत ही कोनी। कोनी रे। नायकेर मुंडा काई आवाज काढणू। हा। वो दबदबा हेतो नायकेरो। पेना हेतो। हा, तो नायकेन कुटरे, नायकेन। कुटरे। काका। हा। आणि वो मधुकरेर काई वात हेगी। हा। ए मने मा भेटगी कोमल छोरी, छोरी। वो नायकेला निंदवाली। लार लार फरिये लागो। बोल, बोल, बोल। प्रेमेरो पकड़ायो धागो। वाह भाई वाह। और आकल बंद बळरी, बळरी। प्रेम, प्रेम। नायकेर निंदा। काका, असे तराती। हा? ओ सारी रात मातेर माई एकच विचार। वा, वा, वा। हाव मूर्ती ध्यानेर माई फररी। हा। नायक उठन बेस। शाबास। भार जान देख। हा, वा। नींद कोनी आरी, नींद कोनी आरी। एक दन काय हेगो? हा, काय? एक दन लवकर उठ। हाटेरे माई ओन गाठ। ए, चारी वडी आकी फररी। हा। ओ नायकेर निंदा। हा, हा, हा। ओ नायकेर निंदा। काय हो काका? हा? एक दन लवकर उठो। वा, वा। आणि घोडे बेसगो। घोडे बेसगो। अब घोडे बेसगो तो कोनी, घोडेन जोरे जोरेती, जोरे जोरेती मारे लगो। वा, वा, वा। अन घोडो काई आंग जारो को। आंग हालेनी, चारी टांगे बांध मेलो तो को छोडनी के लागो अंगाड़ी। आधो तास हेगो, नायक पूछे। हा। तांडेवाळ के लागो, अरे बापू तू का मारो छी के लागो घोडेन? वा। पण वोरे मातेम कतच हेट टांग बांध मेलो। छेनी, छेनी। टांग हेट बांध मेलो। हा। आणि वो बाईर विचार माते, छोरीर विचार मातेर माई जको घोडेन जोरे जोरे मारो। वा, वा। अरे नायक के लागो, हेट घोडे टांग बांध मेलो छी न घोडो आंग कू धासी। वा, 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 वा। आणि पच, हा, घोडो हाटेर माई लेगो, घोडो हाटेर माई लेगो। पण वो छोरी भी हुशार, हा। कोमल। वा, वा। बानो बदलान हाटेन आई, बानो बदलान। हाटेन आई। बानो बदलान हाटेन आई। नायकेरा चालरी घाई। बोल, बोल, बोल। गरबडेती सामान भरारी, भरारी। बरोबर भाई। ओ नायकेरी निंदा। हो, बानो बदलान हाटडी आई। हा। हाटेन आयेर बादेर माई नायक गोरे हाते परेन लगेच वळख लीदो। वळख लीदो। अब गरबडेती होटो निकळी, होटो निकळी। अब होटो निकळेर बादेर माई लार लार घोडे बेसन नायक ओर पीछा करे लगो। हा। अब पीछा करे लगो, संकट आवगो करतानी कोमल छोरी विचार कीदी काका। वा, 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 वा। विचार करतानी हुबर गी आणि झोलो दिनी। एवढी आजो की अब झोलो देर बादेर माई नायक के लागो, अब शिकार सापडगी। अब शिकार सापडेर बादेर माई देखो काई संकटेर माई विचार करणू लागत। हा। हाउ देवी विचार कीदी। शाबास। आणि वो तो साटारो खेत रो। हा। वो साटार खेतेर माई घुस गी। वा, वा, वा। नायक घोडो बांधेस्तानी माई घुस गी, ओन के लागो अब काई चिंता छेनी। हा। आणि नायक भी लार लार घुसो। हा, वा। पण छोरी एके वापर माई माई घुसी आणि दुसरे वापर माई भार निकळन तांडेर वाट पकडी, तांडेर वाट पकडी। आणि काका सारी दाडो धुंडरो। वो साटार खेतेर माई नायक फररो। होटा, हा, निराश वेगो। हा। निराश वेर बादेर माई विचार करे लगो। हा। पण अचानक काय हेगो? काय? काई भजन मंडळी वतेन जारी ती। हा। आणि वो भजन्याती ओर गाठ पडगी, भजन्याती गाठ पडगी। ए भजन करे ना रे भजनिया। ए विचार करे ना रे भजनिया। भजने मन ए भजन करे रे भजनिया। वाह, वाह, वाह। ए काका, ए भजन बाप, भजन करेवाळा भियाओ। वाह, वाह। म भी वो तांडेम आयेवाळो छूं। हा, वा नी। मन भी तमार माई भजन करेन ले जाओ। हा। हा? हा, वा। मार भी ओळख हे जाय। शाबास। सारी हकीकत के लागो। के दिनो। हकीकत केर बादेर माई सज्जन लोक दुसरेन काई वाईट मार्ग दिसाय नी। दिसाय। आचे मार्गेन ले जावच। वा, वा। चाल बापू के लागो। हा। ये हमार कने साहित्य लन तू भजन्या बणजो, भजन्या। बणजो। आणि विनंती करन कच, हा। मारी ओळख को रूप बदलन बणो भजनी। ए वर्तमान लीधे सारी सजनिया। मारी ओळख को बात केनी। रूप बदलन बणो भजनी। ए वर्तमान लीधे सारी सजनिया। म आवतो बापू। हा। पण मार ओळख केनी मत को, ओळख केनी मत को। अरे भगवान, हम तो भजन्या छा। हावन। हम दुसरेर उद्धारेर काम कररे छा। हा। आणि तोन हम काय वत मार खरायवाळ छा का? कोनी, कोनी। चाल नी बापू के लागो। हा, चाल। तोन हमाती जतरा सहकार्य होच, हा। वतरा हम करेवाळ छा। वा, वा। आणि वो भजन्यार सोबत वेगो, भजन्यार सोबत वेगो। भक्ती भावेती स्वागत कीधे। सारी रात वो भजन लीधे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। विचार करे ना सजनिया। बदले मले जाओ माना। भक्ती भावेती स्वागत कीधे। सारी रात वो भजन लीधे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। भजने मले जाओ माना। हाव, प्यारे भाइयो, हाव सामत दादारो तांडो र। वा, वा, वा। भगवानेरो तांडो र। वा, वा। सूरवीर। हा। भगवानेरो तांडो। वा, वा। आणि वत वा, भजन्यार काई स्वागत हो। शाबास। फूल माळ घालताणी स्वागत कीधे, हा। पग धोताणी दर्शन लीधे। वा, वा। आणि बापू, हा। तम आनंदेती जेवण करो, हा। आणि तमार कार्यक्रम सुरू करो, कार्यक्रम सुरू करो। सारी रात घनघोर कार्यक्रम हेगो। हा रे। सारी नगरी प्रसन्न वेगी। शाबास। वो शब्द जादू भरे हे। हा। शब्द काई साधा रे नी काका। रे नी। भजन हमार गोरमाटी टाइम पास समझ लीधे। हा। भजन गोरमाटी जागरण गोंधळ समझ लीधे। हा, हा। पण गोरमाटी हो, हा। तम गोर छो, शूरवीर तमार औलाद छ। शाबास। आणि शूरवीरेर नहीं रो। वा, वा। आज सारी कोल्हा कुत्रार औलाद पैदा वेरी। शाबास। असो मत करो। हा। आणि ये कॅसेट सांभळताणी जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करेलो। सामत दादा नगरी प्रसन्न हेर बादेर माई। हा। आणि काई के लागो? काई केरो? ए मधुकर नायकेरो नंबर सेवाचा। ए वचन मांगन मांगो उंचाचा। वाह भाई वाह। ए कमलेरो हात देतो सजनिया। काई के लागो? विशेष पद्धतीती काका काई हेगो? काई हेगो रे? हा? हा। वो दोई, हा। परेशानी हेगे। क्या बात? भजन करे लागे, हा। आणि मधुकर नायकेर नंबर शेवट रेगो। वा, वा। मधुकर नायकेर नंबर शेवट का रेगो? मुद्दाम लार रेगो। हा, वा। सामत दादा सेन भरभर ओल्डीन झकारो। हा, वा। तोन काई लागेल बापू मांग। हा। पण येर मनेर माई येगळी डाव र। हा। कोमल छोरीन के लागो। हा। हा, सारी तांडेवाळेन कच। वा। ए नायकणा, हा। म मांगू जको दीस काई? हा। हवा के लागो बापू। नायक वचन द, वचन। दे दिनो। वचन देर बादेर माई काका। हा। हा? वो मांगो तो मांगो, काई मांगो? काई मांगो? ए नायकणा के लागो। हा, तमार तांडेर माई जे एक हाऊ कोमल छोरी छ नी, हाऊ मन वोरो हात मन दे दो, वोरो हात मन दे दो। हनु केर बरोबर काका सारी लोक, हा। क्रोधित हेगे। कतेरो कुळ के लागो ई भजन्या। आणि डायरेक्ट हमार देवी, देवी समान हाई छोरी, हा। वोरो हात मांगरो हात। मांगरो। अन रीस आई रे, अन रीस आई रे। काई हमार छोरीर हात मांगच। वा, वा। से लोक रिसेर माई आवगे। हा, बरे। पकडो रे के लागो एन मारा हात। हा। हानू के बरोबर। शाबास। हा? हाउन मधुकर नायक। हा। वळख लिदो, समळ घाल लिदो, समळ। घाल लिदो। अन डायरेक्ट होटे बेसताणी, होटेर होटो वाट पकडो, होटो। पकडो। ए नायक मधुकर बेटो घोड़े पर। होटो तांडे दरबारा। नायक मधुकर बेटो घोड़े पर। होटो तांडे दरबारा। ओ नायक मधुकर बेटो घोड़े पर। आहा। अरे भाई। ओ नायक मधुकर बेटो घोड़े पर। होटो तांडे दरबारा। वाटे पर उको वाल छोरी। बेड़ो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नजर पर बेड़ो घोड़े पर। वाटे पर उको वाल छोरी। बेड़ो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नजर बेड़ो घोड़े पर। नायक मधुकर बेड़ो घोड़े पर। प्यारे भाइयो, असे पराती। वा, वा। नायक मधुकर। हा। होटो निकळो, होटो। निकाळो। अब होटो जायेर बादेर माई कसेन वाटे पर कोमल छोरी भेटी झालो। हाव। काई बाई पोरी पाणी आन जारी ती, ओर माई कोमल छोरी। वा, वा। कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर अचानक विचार बदल गे, विचार। बदल गे। काका, अचानक विचार बदलेर बादेर माई काय हेगो? काय हेगो रे? नायकेर सारी चल बिचल वेगो, चल बिचल। वेगो। माथे पर संयम रे कोनी। हा। आणि चमत्कार वेगो, चमत्कार। वेगो। नायकेरो बिगड़ गो सांगो। घोड़ेन उजाड़ती बांगो। ए आके न फेरो पर बेटो घोड़े पर। नायकेरो बिगड़ गो सांगो। घोड़ेन उठावेती बांगो। ए आके न फेरो पर बेटो घोड़े पर। नायक मधुकर बेटो घोड़े पर। काका, काई चमत्कार घडगो। हाव रे। उतरो जको माटी। हा। अचानक मातेर माई वेगळे विचार आवगे। शाबास। डायरेक्ट कोमलेर जाताणी हात पकड़ लिदो। हात पकड़ेर बादेर माई काय हेगो? हा। वत काळे रानेर माई आकेरो झाड। आकेरो झाड म्हणजे रुटीरो झाड। हा। ओ रुटीर झाड आहे ना? हा। फेरा फरे लगो, सात फेरा। फेरा घाल दिगो। सात फेरा वेगे काका। हा। बाई पोरी चकचक देखे लग नायके साम। वा, वा। काई चमत्कार घडगो बापू। हा, वा रे। अचानक हाई काई संकट आयो। शाबास। छोरी घरे साम धासे लग, घरे साम। धासे लाग। आकेर फेरा फरताणी, हा। तो आकेर दुधेरो टीको लगाडताणी, वा। वायार गाठ बांध लिदो, गाठ। बांध लिदो। हाई वात सारी जाताणी। हा। तांडेवाळेन बाई पोरी के दिनी। के दिनी। तांडेवाळ क्रोधित हेगे, हातेर माई तलवार, लकडी। हा, कराडी, छरी ले। वेगवेगळे हत्यार लेताणी धासते आये नायके साम, धासते। आवागे। धासते आयेर बादेर माई मधुकर नायक, हा। आणि सामत दादारो नायक। वा। ये दोई नायकेर माई युद्ध हेगो, युद्ध। हेगो। घनघोर वेगी रे लढाई। मधुकरेर सीता रसाई। ए कोमल धारो धार रे। जोर लढाई हेगी। हा रे। आणि मधुकर नायकेप संकट आवगो। शाबास। मधुकर नायकेप संकट आवगो। हा। तलवारेती तलवार वार ढिले प पडी, सब, सब। हा। आवडा मोटो तांडेरो मधुकर नायक घायाळ हेगो। वा, वा। जमिनी पडगो। हा। सारी हाहाकार मचगो काका। वा, वा, वा। साम हाऊ मधुकर नायक प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। प्राण छोडेबर बादेर माई। हा। वो मधुकर नायकेर चिता रचेर तयारी हेगी। हा, वा रे। कोमल छोरी छाती मातो कुटे लगी, भगवान। हा। मारो पति परमेश्वर चलेगो, पति परमेश्वर। चलेगो। देखो भियाओ, हा। वतेर वत वाया लागो। हा। मालकेरो मुंडो कोनी दिटी ती। हा। आणि वोन भगवान परमेश्वर पति मान लीदी, पति परमेश्वर। मान लीदी। आणि काका हमारी बाई। आपली बाई 4 लिटर रोगर घालून मार नाकती पटाड देन। आपली बाई। हा। हानू मरती काई? कोनी मरती रे। बाई के लाग, म अब जीवन जगेवाळ कोनी। हा। अब म सती जायवाळ छू, सती। जायवाळ। आणि काका, हा। 10 मिनिटेर माई बाई, हा। वो चिता प उडी मार दिनी, चिता प उडी। मार दिनी। वो बाई कोनी हेती, वो देवी हेती, देवी। हेती। मारो पति राज चलेगो। हा। आणि लार रेताळी म काई करू, काई? करू। आणि सारी सन्नाटा छावगो। आणि हाऊ तांडो वतेती दुसरी वडी लाद पडो, दुसरी वडी लाद। लाद पडो। वो तांडो लादो तारे, तारे, तांडो लादो तारे। तांडो लादो तारे, तारे, तांडो लादो तारे, तारे बाबूरा। काका, हम हेते लदणिया। वा, वा, वा। चार दाड एके ठिकाणी, हा। चार दाड दुसरे ठिकाणी। वा, वा, वा। अरे हानू फरेवाळेती। हा। फरेतीच क्रांती होच। वा, वा। फरेती ज्ञान मळच। हा, बरं। एके जागे पर पाणी जर साचण रे तो वर गटार बन जावच। हा, वा। आणि पाणी होतो रे तो स्वच्छ रच, स्वच्छ। रच। कारण हाऊ तांडो अंग लादगोच। हा। काई तांडो लादो तारे, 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 तांडो लादो तारे, तारे बाबूरा। ए पार गाडी बीजा रो मालक। वा भाई वा। तांडेवाळेरो बळगो मालक। सामर्थ्यवाळो तारे, तारे, तारे बाबूरा। अरे गाडी बीजा रो मालक। अरे। तांडेवाळेरो बळगो मालक। बोल, बोल, बोल। सामर्थ्यवाळो तारे, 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 काई तांडो लादो तारे। तारे बाबूरा। काका, हा। तळची नायक हाई बापूरो नाम र। हा, वन। पण वोर सामर्थ्य वाढगो। वा, वा। वो नायकेर चमत्कार वाढगे। हा। वो नायकेर आचे काम वाढगे। वा, वा, वा। आणि नायक सामद दादा दादा बन। वा। सामर्थ्य हा। म्हणजे सामद दादा। सामद दादा। शाबास। कीर्ती वसी होती। हा? दुनियारो दुःख, दुखियारो दुःख नष्ट करेवाळो, हा। जग उद्धार करेवाळो, वा, वा। संत महात्मा, हा। परमात्मा अवतार, हाऊ सामद दादा बन। अरे, ऊ काई फक्त गोरमाटीरो देव हेतो काई? कोनी, कोनी। ऊ कोरी कोरेरो सुद्धा देव रे। हा, हा। वोर आशीर्वाद ले सारू। वा, वा। मराठा लोक, हा। मुसलमान लोक, बामणा लोक। बामण लोक वा, आहे। वा। आणि वोर माई एक बामणेर भगीरथी बाई रे। हा। ऊ भगीरथी बाईरो सुद्धा, हा। सामद दादान दोख मिटाये सारू, वा। वोर दर्शन ले सारू सतत आणो जाणो रे, सतत आणो जाणो। रे। हे भगीरथी बाई, बामणेर बेटी। सामद दादार गळी अंगुरार गुटी। कोण आसर पाडो चाले, मारे दादा, मारे बाबूरा। ओ भगीरथी बाई, बामणेर बेटी। वाह भाई वाह रे। ए दादार गळी ऊ। अनु करता करता भागीरथी बाई। हा। हा, परेशान वेगी। हा। साम दादार दर्शन लेवासु परेशान वेल। हा। आणि ऊ तांडो, हा, चार दन वो भगीरथी बाईर गामे कन र। हा। आजी लादन चले जाव। हनु करता करता बकळ दन वेगे। हा, बरी। तांडो लादन चले गो काका सामत दादारो। हा। होटो कोनी आरो, होटो कोनी आरो। आणि एवढी भगीरथी बाईरो वय वाढगो। हा। भगीरथी बाईरो आयुष्य वाढगो। हा। आणि ओर घरेवाळ ओर वायार तयारी करे लग, वायार तयारी। आणि भगीरथी बाईरो पुरो चित्त सामत दादा पर। सामत दादा पर। वा। मारो भगवान परमात्मा सामत दादान मान लीधी। हा। मारो सब कुछ सामत दादा छ। हा। आणि म केर सोबत वाया करू, केर सोबत वाया करू। आणि वो चिंतार माई भगीरथी बाई रे लग। वा। भगीरथी बाई काय? हा। बागा बाईरो लागेनी मन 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 रे। ए वडरी मरावरी। बाई जानकीजी बाई जंगले माई। बागा बाईरो लागेनी मन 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 रे। ए वडरी मरावरी सन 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 रे सन सन सन। काई जानकीजी बाई जंगले माई देवी। काय हो काका, भागाबाईर उमर वाढगी। हा, बरे। हा? हा। वय वाढगो। हा। अन घरेवाळ वायार तयारी करे लग जन। भागाबाई परेशान वेगी, परेशानी। वेगी। आणि सामत दादारो तांडो लादन होटो कर आवच। ओर वाट देखे लग, वाट। देखे लागी। ए तांडो लादन ए कर आवच। वा भाई वा रे। ओ भागाबाई रे, धारो धार रोवच। ओ न साव बरायो रे। कती मन लागेनी, कती चित्त लागेनी, आयुष्य वाढगो। आणि बाई जंगलेर माई जाताणी भगवानेर आराधना करे लाग, आराधना करे लाग। अब कौन कहता है भगवान आते नहीं? वाह, वाह। काका, कुण कहता भगवान आयेनी? आवच, आवच। आने वो शबरीर नहीं बलावणू लागत। वाह, वाह, वाह। कौन कहता है भगवान खाते नहीं? नामदेव का तीरा कोई खराते नहीं। हा, वोन वसो भक्तीती तन मन धनेती भगवानेर हाक मारणू लागच। वाह, वाह। आणि खरो देवी रूपेर अंतर आत्माती भगवानेर हाक मारी। वाह, वाह। वत देवी प्रकट वेगी, देवी प्रकट वेगी। देवीरी भेट वेगी तले। वाह भाई वाह रे। माती वाया करला धाई खरे। माई कळवो करता रे। भागा। ए वडारी उमरावरी सन सन। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई, देवी धीरे आई रे। ए बाई रा बेटा। हनु करता देवीर चमत्कार सारी। हा। सामत दादान कळगो। वा, वा। आणि सामत दादार घर, हा, दुसर दसमाबाई भेटली। हा, वा। धर्मपत्नी। हा। वायावाळ धर्मपत्नी। हा। दसमाबाईन सारी हकीकत घर जाताने सामत दादा केलागो। शाबास, शाबास। अब सामत दादा दसमाबाई हेती देखो हेती ओन एक मोठ छोरी भी र। हा। हा? हा। एक बेटी र। हा। आणि काका हो। हा। आणि वसे परिस्थितीर माई, हा, हाई बाई काई कच, माती वाया करन। वा, वा। कुकरिये वाया? हा। वोडन सोगो, वोडन। सोगो। पण धर्मपत्नी दसमाबाई कच, हा, पतिदेव। काई है? तोन काई है? वा। अरे तार अर्धांगिनी छू। हा, वा। तापर कोणसो संकट आवगो? हाई मन केद। मन केद। हा। तार संकट निवारेन म बेटी छू आता। वा, वा। हा? मारे पति राजा पर संकट आणू। हा। आणि म हानू आनंदेम रेणू। मारो कळजो तुटरो, कळजो। तुटारो। सारी हकीकत केर बादेर माई दसमाबाई, हा, तयार वेगी। वा, वा। काका, हा, जर हानू आपण जर दुसरी पत्नीर वात करते तो काई अवस्था हे जावती? आपण घरे मज रेते ती कोनी। चेपले, चेपले, हा, ती मुंडो झुडती काका। वा, वा। पण वो देवी हेती। हा। वो पति परमेश्वरेर आराधना करेवाळ साक्षात देवी रूप। हा। आणि वो सारी हकीकत तांडेन केलागे, तांडेन। केलागे। तांडेन केर बादेर माई तांडेवाळ सुद्धा मानगे। हा। ए तांडेवाळ दा, माया लगाए। वाह भाई वाह। ए गाडी पर बेटा नदनी लगाए। ओ घुघरा बजता रे, झान, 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 भागा। काका, असे पद्धतीती, हा, वो वाघाबाई रो, हा, वाया लागो, हा, वाया लागेर बादेर माई। हा। वो जो कोणी आनंदेती सारी वतेती गाम छोडतानी तांडो दुसरी वडी लादगो, दुसरी वडी। लादगो। अब दुसरी वडी तांडो लादो तो लादो कत? हा। पांचाळे नगरी। वा, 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 वा। पांचाळ नगरी माई तांडो लादगो। हा, वा। पांचाळ नगरी कत छ? हा। तालुका सिन्नर। हा। जिल्हा नाशिक। वा, वा, वा। वटांगळीती 6 किलोमीटर कन। हा। वो पांचाळ नगरीर माई तांडो लागो, नगरीर माई तांडो। लागो। वा, वा, वा। हा। वो स्वर्ग नगरी। हा। काय हेगी? हा। मुकाम पडगो रे पांचाळ नगरी मा। गाता वेगो रे पांचाळ नगरी मा। ए मुकाम पडगो रे पांचाळ नगरी मा। अरे काका। गाता वेगो रे पांचाळ नगरी मा। ए भिल मरला के गवडी ढोरम। वा भाई वा। ए लढाई वेगी रे घन घोरा। चालरो लोई रो पुरे। पांचाळ नगरी मा। ए गाता वेगो रे पांचाळ नगरी मा। भिल मरला के रे गवडी ढोरम। लढाई वेगी रे घन घोरा। वा भाई वा। चालरो लोई रो पुरे। पांचाळ नगरी मा। गाता वेगो रे पांचाळ नगरी मा। काका, असे पद्धतीती पांचाळे नगरीर माई, हा, संकट आवगो। वा, वा। अचानक वत भील समाजेर लोक र। हा, वा। भील लोक, हा, सामत दादार गौधनेप हल्ला किदे। वा, वा, वा। गौधनेप हल्ला करेर बादेर माई, हा, सारी गावडीरो पटार पाड नाके, हा, काका। गावडी मार नाके रे। हजारो गावडी गौ माता मरण पडगी, मरण। पडगी। हाई वात, हा, सामत दादार कानेप चलेगी। वा, वा। पांचाळे नगरीर माई सामत दादार सारी नगरी लोक, हा, हातेर माई लकडी तलवार लेतानी के लागे, भील लोक, हा, काई सत्यानाश कर नाके हमार बापू हो। हा। आणि युद्धेन तयार हेगी, युद्धेन। हेगे। घनघोर लढाई हेगी। हा, बरं। युद्ध हेगो। हा। आणि सारी भीलेरो मुर्दा पडगो, मुर्दा। पडगो। अन काका, हा। अरे साक्षात भगवान सामत दादा, हा, बोल। देवेरो अवतार। हा। आणि वोर बरोबर ये राक्षस काई टिके? कसेन टिकेवाळ? हूँ टिके? हा। वोन हिम्मत लागच। वा, वा। वोन भक्ती लागच। हा। वोन शक्ती लागच। हा, बोल। आणि सामत दादा कन तो सारी सामर्थ्य र। हा, बोल। आणि वसे पद्धती युद्धेर माई सारी भिलेरो मुर्दा पडगो, मुर्दा पडेर बादेर माई। हा। काका, हा। काई हेगो? काई हेगो रे? ए सामत दादा कन जान दिटो भगवान। ए गोरे गोरेन छाती मातो कूटो। ए हाहाकार मचगो। हा, काका। सामत दादा रे कन जान दिटो। ए गोरे गोरेन छाती मातो कूटो। ए हाहाकार मचगो रे। ए गात वेगो रे। काका, हनु करता करता सामत दादा। वा। युद्ध संपगो। हा, वा। युद्ध संपेर बादेर माई नजर फेरो चारी वडी। हा। सारी गौधनेरो पठार। वा, वा, वा। सारी गावडीरो लोईरो पूर। हा। लोईरो पूर चालरो। हा। आणि वसे पुरेर माई सामत दादा परेशान वेगो, परेशान। वेगो। आणि एके प्रेमेर गौधने पो हात मेलताणी ऊ जकोळी प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। आणि प्राण छोडेर बादेर माई काका, हा। वोत हौ नगरी अमर वेगी, अमर। वेगी। गोपीचंद बापू। हा। गोपीचंद बापू। हा। वो ये सारी नगरीरो उद्धार करे सारू, हा। वत भव्य मंदिर बांधेरो स्वप्न दिटो। हा। अहोरात्र सामत दादार सेवा कीदो। हा। वो गोपीचंद बापूरो सुपुत्र, हा। रतन चव्हाण साहेब, हा। वो वत एक भव्य वटांगडीती 6 किलोमीटर कन पांचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो सपनो देखरेच आणि हौ सपनो पूर्ण हेरो, हौ गतीती काम सुरू हेरो, गतीती काम सुरू वेरो। सारी समाजेरो आशीर्वाद मळरो, आशीर्वाद मळारो। आणि वत वसे पद्धतीती काय होगो काका? राणी, सामत दादा प्राण छोडेर बादेर माई राणी परेशान वेगी। हा। दोई राणी दारो दारा। बाजी माता। ए दोई राणी बाजी माता। ए दसमा भागा दोई बाईरो। ए जीवने माई वेगो अंधारो। दोई राणी। बाजी माता। ए दोई वेना सती चलेगी। ए आनंदेम विलीन वेगी। पति उठा। दोई राणी। ए चकित वेगे सारी दुनिया। वाह भाई वाह। वटांगणीमा वळली हवा। वाह, वाह, वाह। पति उठा। दोई राणी। असे तराती काका, हा। वो दोई दसमा आणि भागा, हा। दोई पतिव्रता पत्नी, हा। स्वर्ग वो चितार माई जीव दे दिनी, जीव दे दिनी। आणि अमर बणगी, अमर बणगी। वसी पतिव्रता बाई बणो। हा। आणि ई कॅसेट सांभळताणी तमार जिंदगीर उद्धार करो, उद्धार करलो। एक हाई कॅसेट काढे सारू। हा। हमार ये बापू, हा। हरिभक्त परायण रतन चव्हाण, वा। रतन चव्हाण साहेब, ये सारी कॅसेटेर खर्च किदे। हा। आणि अतराज कोनी, वो पंचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो स्वप्न देखताणी, वोन अहोरात्र वो सेवार माई तळमळ छ आणि काम सुरू छ, काम सुरू छ। पछे कॅसेटे सारू हमार जे सारी जे हे मंडळ छ, ये मंडळे माई रतन गोपीचंद साहेब, ये हमार बापू महान कलाकार, ये कॅसेटे सारू उपस्थित वेगे छ। ओर बरोबर दगडू महाराज, लाडजळगाव, वो बापू सुद्धा आता उपस्थित वेगे छ। और नंतर हमार हरिभक्त पारायण भगवान गडे रेवा, ये सुद्धा ये कॅसेटे सारू महान हमार आशीर्वाद लार छ वनूर पुटे लार। और पाठोपाठ हरिभक्त पारायण सारी दुनिया वळखच जेन गारटेंबीर हमार गोविंदजी महाराज, वो थाळी वजाताणी आत सेवा कररे छ। और पाठोपाठ सेम महत्वेर सारी भारत देशेर माई हाहाकार करेवाळ हमार ढोलकी वादक ज्ञानेश्वर माऊली, साक्षात भगवानेरो रूप, वो ढोलकी वजाताणी तन मन धनेती ये कॅसेटेर माई सेवा कररे छ। और पाठोपाठ सेपरेट नंगारा वजायन सारी भारतेर माई अब कला सादर कररे छ कोणी हरिभक्त पारायण बळीराम महाराज सेवागडेर, वो तबला वादक छ। आणि और पाठोपाठ हमार जे मेन आता काका, ई काका भतीजेर जोडी, वो माई हमारो काका एक हरिभक्त पारायण अर्जुन महाराज राजेगामे वाळो, जीवेर रान करताणी साक्षात जीवतो संत केन हरकत छेनी। आता वो झांज वजाताणी सेवा कररे छ। और पाठोपाठ दुसरो हमारो वसेच तरारो सारी भारतेर माई काम करेवाळो काका नागुरावजी महाराज, आता झांझरी वजारो बरोबर झील भी कररो। ए सेर आशीर्वादेती हाई कॅसेट आता सुरुवात हेरी छ बापू। आणि असे पद्धतीने ये शब्द कोटी कोटी रुपयार छ, तम सांभळो आणि तमार जिंदगी उद्धार करलो, उद्धार करलो। हा? कॅसेट निर्माता सेम महत्वेर वात भाई दिनेशजी जाधव, ये हमार हमेशाती प्रेम, हमा प्रेम करेवाळ, वो भी ये कॅसेटे सारू अहोरात्र मेहनत लीदे, परिश्रम करताणी बरोबर आता जीवेर रान करताणी सारी सेटिंग कीदे, वनूर सुद्धा लाख लाख आभार मानाचा। आणि से बंजारा समाजेन पुन्हा पुन्हा डुप्लिकेट कॅसेटेती सावध हे जाओ, ओरिजिनल कॅसेटे सांभळो, एक एक शब्द कोटी कोटी रुपयार छ, शब्द मातेर माई भरो आणि जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करलो। अतरा बोलताणी हाई 2013 माईर मार कॅसेट म आत समाप्त करू छू। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बोलो सेवालाल महाराज की।